नाज़रीन ते ब्रेकिंग न्यूज़ तव्हां शेयर कंदा कराची का कराची के इलाइक़े दस्तगीर में पुलिस ऐं स्ट्रीट क्रिमिनल में मुक़ाबलो थियो आहे। पुलिस पारां फायरिंग की ॾेवठ बैदि ॿिनि ॾोहारियुनि के गिरफ़्तार करण की दावा कई वई आहे। गिरफ़्तार कयल ॾोहारियुनि इलाइक़े में फुलट जी कार्रवाई में मुलविस आहिनि। ख़बर अवां कराची मां शेयर कयूं पिया। कराची जे इलाइक़े दस्तगीर में पुलिस ऐं स्ट्रीट क्रिमिनल्स में मुक़ाबलो थियो आहे। कराची के इलाइक़े दस्तगीर में पुलिस ऐं स्ट्रीट क्रिमिनल में मुक़ाबलो थियो आहे। पुलिस पारां फायरिंग की ॾेवठ में ॿ ॾोहारियुनि के गिरफ़्तार करण की दावा कई वई आहे। गिरफ़्तार कयल ॾोहारी इलाइक़े में फुरलुट जी कार्रवाईअ में मुलविस आहिनि। ख़बर अवां कराची मां शेयर कयूं पिया। कराची जे इलाइक़े दस्तगीर में पुलिस ऐं स्ट्रीट क्रिमिनल्स में मुक़ाबलो थियो आहे। पुलिस पारां फायरिंग की ॾेवठ बैदि ॿिनि ॾोहारियुनि खे गिरफ़्तार करण की दावा कई वई आहे। गिरफ़्तार कयल ॾोहारियुनि इलाइक़े में फुरलुट जी कार्रवाई में मुलविस आहिनि। कराची के इलाइक़े दस्तगीर में पुलिस ऐं स्ट्रीट क्रिमिनल्स में मुक़ाबलो थियो आहे। पुलिस पारां फायरिंग की ॾेवठ बैदि ॿिनि ॾोहारियुनि खे गिरफ़्तार करण की दावा कई वई आहे। गिरफ़्तार कयल ॾोहारी इलाइक़े में फुरलुट की कार्रवाई में मुलविस आहिनि। पुलिस पारां फायरिंग की ॾेवठ बैदि ॿिनि ॾोहारियुनि खे गिरफ़्तार करण की दावा कई वई आहे। पुलिस चवण ते गिरफ़्तार कयल ॾोहारी इलाइक़े में फुरलुट की कार्रवाई में मुलविस आहिनि। कराची में वधीक तफ़सील मालूम कंदासीं साक सरकी खां। जी साक आगे कजो। जी बिल्कुल मारवी कुछ देर पहिरियों ही जो दस्तगीर वारो इलाइक़ो है जौहराबाद थाने की हद है उते ही जो पुलिस ऐं फौरन विच में मुक़ाबलो थी पियो है। जैसे तो फायरिंग जे मुक़ाबले का पोइ जेको हिकिड़ो पुलिस एहलकार ज़ख़्मी थी पियो। उन सां गॾु जेको ॿ फोरू भी ज़ख़्मी थी पिया। जैसे तो फौरन के ज़ख़्मी हालत में गिरफ्तार करे वरतो है। पुलिस जवाबदार जो इलाइक़े में काफ़ी अरसे का फुरलुट की वारदात करे रहा है। पुलिस जो चवण है जॾहिं त जेको पुलिस आहे उन्हनि जेको आहे जवाबदारनि खे गिरफ़्तार करे वरितो है। जॾहिं त अॼु बि जेको आहे जेके जवाबदार है फुरलुट की नियत सां मुख़्तलिफ़ हंधनि ते गश्त करे रहिया है। त जेकी गश्त वारी पुलिस आहे उहा पहुती जीअं ई त जवाबदारनि पारां पुलिस जे मथां फायरिंग करे ॾिनी। पुलिस जी जवाबी फायरिंग में जेके ॿ फोरू आहिनि उहे गिरफ़्तार थी चुका आहिनि। जवाबदारनि जे कब्ज़े मां हथियार ऐं ॿियो जेको सामान आहे उहो हथु कयो वियो आहे। जवाबदारनि जो क्रिमिनल डेटा भी पुलिस हथु करे रही है। पुलिस जो चवण है त ॿियो बि केस जेको जवाबदारनि जे ख़िलाफ़ दाख़िल कयो पियो वञे ऐं हवाले सां जेकी जांच आहे उहा भी कई थी वञे। जेको पुलिस एहलकार आहे ज़ख़्मी हुनजी जेको आहे जेकी हालत आहे उहा ख़तरे खां ॿाहिरि थी ॿुधाई वञे ऐं जेके जवाबदार आहिनि उहे गिरफ़्तार थी चुका आहिनि। जवाबदारनि खे थाणे मुंतक़िल कयो वियो आहे। जी मेहरबानी साक सर की तफ़सील ॾियण लाइ।